अवां ॾिसी रहिया आहियो सिंध काज़ न्यूज़। ठुल मां रिपोर्ट ॾेई रहियो आहे असांजो नुमाइंदो फैज़ मोहम्मद सूमरो। ठुल में इंतिज़ामिया जी नाअहली ऐं बरसाति मुतासिरनि जी वार न थियण ख़िलाफ़ सिंध यूनाइटेड पार्टी पारां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। जमाल जोश बुरड़ो, उस्ताद नज़ीर अहमद नूनारी, गुलाम हुसैन कंडराणी ॿिनि जी अॻुवाणी में शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि खां रैली कढी नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻुवाणनि जो चवणु हुयो त बरसाति मुतासिर खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार बणियल वेठल आहिनि। असिस्टेंट कमिश्नर ऐं मुख़्तियारकार ठुल सॼो सामान वॾेरनि खे ॾेई रहिया आहिनि। बरसाति मुतासिर ख़ुदकशियूं करण ते मजबूर आहिनि। मुतासिरनि जा ॿचिड़ा बुखूं काटे रहिया आहिनि। ठुल जूं समाजी तनज़ीमूं ऐं सरहदी वारा बुखायल माण्हुनि खे बिरयानी वग़ैरह ॾेई सहायता कनि था, पर इंतिज़ामिया फंड फॿाइण में पूरी आहे। हिननि जो चवणु हुयो त म्यूनिसिपल कमेटी ऐं पब्लिक हेल्थ ठुल इंतिज़ामिया जी अदम दिलचस्पी सबबि शहर मां बरसाती पाणी निकाल न थी सघियो आहे। जंहिं सबबि घरनि जो नेकाल ऐं बरसाती पाणी बीहण करे मुख़्तलिफ़ बीमारियुनि मुंहुं कढियो आहे। अधु शहरी मुख़्तलिफ़ बीमारियुनि में वकोड़जी विया आहिनि। मुतासिरनि जे फंडनि में घबलो हणंदड़नि खे हटाए ईमानदार ऑफिसर मुक़ररु कया वञनि ऐं मुतासिरनि खे राशन, ख़ीमा, मच्छरदानियूं ऐं दवाऊं ॾेई खेनि थियल नुक़सान जो अज़ालो कयो वञे, न त ॿी सूरत में सख़्तु एहतिजाज कयो वेंदो।